उतार दे। नहीं, कोनी उतरे भाई। चार भाई कोई पैदल पैदल जावता। चार भाई पैदल पैदल चाले, रस्ते में बांने प्यास लागी। पंडित जी, ढाणी जेड़ो मोटो गांव आयो, बोले विचार करियो आगे पाणी पियां। आगे जावे तो होनी उनियाड़ कांकड़ आई, बोले विचार करियो आगे पाणी पियां। आगे जावे तो बांने कोई ट्यूबवेल ढाणी टपाणी नजर नहीं आई। अरे तिस्या मरता रा सांस निकल रिया है। जद देखे तो एक ढाणी, ढाणी रे मांयने कोई बाई हाथ में झाड़ू लियोड़ी फूस निकाले। अरे विचार करियो ढाणी है, हेर ढाणी में बाई खड़ी है, जरूर अठे पाणी मिली। अब ढाणी के बाहर गेट माथे चारूं जणा खड़ा विया, बोले कांई करां, चारूं हाथे पाणी पीवण हालां के एक एक जणो हालां? बोले एक एक जणो। अब तीन तो बारे खड़ा रे, एक जणो जार बांने कह्यो, बाई जी राम राम, पाणी पाओ। बाई बहुत गुरुमुखी। बोले भाया पाणी तने जद पाऊं, साच बोल तू है कुण? झूठ बोले तो पाणी नहीं पाऊं, साच बोले तो पाणी पाऊं। कुण है तू? वो भाई कहे, बाई जी, मैं तो रस्ते रस्ते चालबाळो मारगू हूँ, मारगू। मैं हूँ मारगू। बा बाई के झूठ बोले तू, मारगू है कोनी। मारगू धरती पर दो ही हुआ, तीजो जलमियो ही कोनी। तू कठूं आयो? बैठ जा नीचे। अभी मारगू ने बिठाई दियो तीसो ही। 15 मिनट ताईं वो मारगू गयो कोनी, तीन जणा रे बड़गो टेंशन, कियो रे तू जा। तू जार नी करे। वो दूजोड़ो गयो। बाई जी राम राम, पाणी पाओ। धके मारगू जमी गुजरे। बा बाई के पाणी तने जद पाऊं, साच बोल कुण है तू? बोले बाई जी मैं हूं दुनिया रो सबूं मोटो गरीब। हाथ जोड़ कह्यो गरीब। बाई केवे झूठ, गरीब धरती पर दो ही हुआ, तीजो जलमियो ही कोनी, बैठ जा। तू कठूं आयो? अब लारे रिया दो ही, वो 15 मिनट गियो कोनी, दोनों रे बड़गो टेंशन, बोले उठ नी करे, दोनों आया कोनी, कांई बात है। वो जा तीजोड़ो कह्यो, बाई जी राम राम, पाणी पाओ। बाई केवे रे भाया कुण है, साच बोल, झूठ बोल्यो तो पाणी नी पाऊं। कुण है तू? वो कालर ने ऊंची साइड पर कहे, मैं दुनिया रो सबूं मोटो रईस, रईस। बा बाई केवे, रईस धरती पर दो ही विया, तीजो वियो ही कोनी, थू रईस है कोनी, बैठ जा। अब लारे रियो एक, वो चौथोड़ो विचार करियो रे, कांई बात वी, तीनों आया कोनी, टांका में नी पड़गा कठी निसंडी राते। वो चौथोड़ो जाय परो नी करे, बाई जी राम राम, पाणी पाओ। बाई केवे झूठ बोले तो पाणी नी पाऊं, साच बोल कुण है तू? पर चौथोड़ो कहे, बाई जी मैं हूं दुनिया रो सबूं मोटो बेशर्मो, बेशर्मो नी काठो नीटियोड़ो, गिया बीतो। यार बेशर्मा ही धरती माथे घणा ही वे, बेशर्मा री कोई गिणती नी है, क्योंकि गऊं बावे जण गोयलो भेळो हो गया करे। आ तो थाने हगळा ने ठा वेला, गोयला रो बीज कोई न्यारो थोड़ी छांटा। हाँ, तो ई धरती माथे गऊं ही घणा, गोयला ही घणा। यार मैं तो गोयला ना ही कहूँ, गोयला वाला लखण छोड़ दो, बाकी जमारो हुदर जाए, बाकी परिवार का ऊत उठाण दे होते। हाँ, मैं गोयला ने कहूँ। वो कह्यो, मैं दुनिया रो सबूं मोटो बेशर्मो। बाई के बेशर्मा ही दो ही विया, तीजो वियो ही कोनी, बैठ जा। अबे मारगू बैठो, रईस बैठो, गरीब बैठो और बेशर्मो बैठो। चारां ने कह्यो, पाणी पीणो? बोले, तिरां मरां। लाई बाल्टी पायो पाणी। बोले, भूख लागी? बोले, भूखा मरां। चालो मारे घरे रोटी जिमाओ। खेतवा दो एक आगे बाई को मकान, लेगी वाने चारां ने और बाहरला कमरा में बिठा टीवी चालू कर दी। बोले, थे देखो टीवी, यार मैं बणाऊं थारे रसोई। अब चारूं जणा सोफा सेट माथे बैठा टीवी देख रिया, बाई रसोई में अपूठी रोटियां बणावे। 15 मिनट को टाइम वियो, यार बाई आलो हो रो। है मोटी मूछियां नींबू ढबे जेड़ी। ओ हाथ में तारां रो बग दियोड़ो, पाव तेल पायोड़ो, करोली डांग में लायोड़ो मोटोड़ो होठ। बाबो पंचायती कर परो गामूं आयो हन चार ओपरा आदमियां ने कमरा में बैठोड़ा ने देख्या, बोले, कुण रे? अब बाबो बाने जाणे नहीं, बे बाबा ने जाणे नहीं। बाबा ने ठा पड़गी, बेटा चोर है, ओपरा आदमी घर में बड़ गया। बाबो कहे, चोर हो कांई रे? हर के बेटा खूणा में रिया भेळा भेळा। बाबे ने ठा पड़गी, पक्का चोर है। बाबो ही बैठो हेठो साहब, 1947 में पाव थाली में घालियोड़ो घी पी जातो। अरे पछे क्यों पूछो बातां? 1 किलो आटा रो हीरो खावतो खाली, हीरो में कलेवो न्यारो करतो, बेळू न्यारो करतो। अबे बाबो दो ने तो पकड़्या ई हाथ में, दो ने पकड़्या ई हाथ में। बाबो कह्यो, चोर है, चोर ने लेवो सीधा राजा कने ले जाओ जेल में। बाबो वाव देख्यो कोई ताव, दोनों ने दोनों हाथां में पकड़ परा लेगो गांव में। भाई बाबा रे राजा रे दोनों रे दोस्ती पक्की। क्यों बाबो छोदरपणो करतो पछे। राजा, मारे घर में चार चोर बिना पूछ्या बड़गा, ने जेल में नाख दो। अरे वे चारां ने बिना पूछ्या, बिना टोल टैक्स मांय लपाड़े। अब लारे तो रसोई बणे, बेचारा भूखा ने जेल में नाख दिया। 15 मिनट में बाई खाणो बणार बारे आवे तो चार आदमी घर में नहीं। विचार करियो, खाणो बणा दियो और गिया कठे? अठी उठी पूछो ताछो करियो, बास गुवाड़ी में टाबरिया रमे बाने पूछ्यो, अरे चार मिनखां ने देखिया कांई? बोले, चारां ने थारालो होरो पकड़िया पकड़िया। ठीड़िया ठीड़िया ले जाओ। बोले, कुण ले गयो? बोले, राजा रे दरबार में। बाई आटा हूं हाथ फिरोड़ी गई राजा रे दरबार में। राजा, ओ कांई गुनाह कर दियो। बोले, कांई? ए चार मेहमान जेल में नाख दिया। बोले, केरा मेहमान है? चोर है, थारो होरो लेर आयो। बा बाई के राजा, चोर नहीं है, मेहमान है। मैं ले आई ने घरे। ए बिना पूछे म्हारे घरे कोनी आया तो। म्हारे बेता जगह ने हूं घरे ले आई हूं। राजा झूठ बोलगा जणे एने मैं पूछ लियो रोटी को। ए साच कोनी बोलिया, झूठ बोलिया, जको एने रोटी को पूछ मैं घरे ले आई रोटी जीमणे। राजो के एड़ा कांई झूठ बोलगा? बा बाई पूछे, राजा, पहला आदमी ने पूछ्यो, थू कुण है? वो झूठ बोलगो सीधो ही। धड़ चिपता ही कह्यो, मैं हूं मारगू। तो झूठो है, मारगू है कोनी, मारगू तो धरती पर दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के चांद और सूरज। चांद सूरज मोटो मारगू है के कोई? आपां तो आंधी धूर आयगी वे तो ओसिया जाणो कैंसिल, बरसात आई तो खेत जाणो कैंसिल। चांद सूरज तो साहब धूर आवो चाहे तूफान आवो, तो आपरो काम करी। ए मोटा मारगू है। दूजोड़ा ने पूछ्यो, तू कुण? दूजोड़ो के, मैं दुनिया रो सबूं मोटो गरीब। तो गरीब राजा धरती पर दो ही विया, झूठो बोले। राजो के दो कुण कुण? बा बाई के बळद और बेटी। मेले जठे ही, मेले जठे ही जावे, बळद और बेटी हूं मोटो गरीब कोई नहीं है। राजो पूछे तीजोड़ो, तीजोड़ा ने पूछ्यो, थू कुण? ओ केवे, मैं दुनिया रो सबूं मोटो रईस। तो राजा, रईस धरती पर दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के अन्न और जळ। अन-जळ हूं मोटो रईस? भाई, अन-जळ हूं मोटो रईस है के? घणा रिपिया वाळा वे तो बे कोई नोट बिजोई बिजोई घी में थोड़ी खावे। भाई तो टुकड़ो गिरतो वेला। दाल रोटी तो भाई जीमे, भाई रिपिया वाळो कोई रिपिया थोड़ी खावे, रोटी गिटे। यार चळू तो भाई पाणी ऊं ज करे, कोई देसी घी थोड़ी करे, गिलोड़ी लाई परा। तो अन-जळ हूं मोटो रईस कोई नहीं है। राजो कान पकड़ियो, सत्य बात है। पहलो केवे मारगू चांद सूरज, दूजोड़ो के गरीब बळद बेटी, तीजोड़ो के रईस अन्न और जळ। राजो के चौथोड़ो, बाई के चौथोड़ो के मैं दुनिया रो सबूं मोटो बेशर्मो, तो बेशर्मा ही दो ही विया। राजो के दो कुण कुण? बा बाई के एक तो थू ने एक म्हारालो होरो। थारूं मोटा बेशर्मा मने धरती माथे कोई कोनी लागे। अरे भूखा तीरा ने जेल में नाख दिया, बिना शर्म रा बेशर्मा नीचोड़ा गया पीता। तो ई धरती पर घणा तरीका रा लोग है, कई लठधारी, कई मठधारी, खोपड़ी खोपड़ी की गति न्यारी न्यारी है। कोई नहीं तो कोई सिद्धांत है उम्र बधने का, तो सिद्धांत महात्मा ने यही कहा है, तुलसी संसार में धारा देखी दोय, यार धन चाहे तो धर्मादो कर ले, मुक्ति नाम से। सेवा करनी है तो माता पिता की, गौ माता री, ब्राह्मण देवता री, बहन बेटी की, कन्या की सेवा करो आप। प्रथम तीर्थ माता पिता, माता पिता हूं मोटो तीर्थ नहीं है धरती पर। दुनिया में कतई रुपया कमा लो, यदि माँ बाप ने टाइम माथे रोटी नहीं जिमाई तो अपनो धन कमायोड़ो धूड़ के बराबर है। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे, कागला ने बाप भणावे। अरे तू चंदन का टीका काटतो फिरे, थारे घट में बैठो रे भगवान भोळिया बारे कांई हमालतो फिरे। माँ बाप तो घर में भूखा बैठा, बाप रे तो ताव चढ़्योड़ो 3 दिन हुए, गुल बोतल कोनी चढ़ाई। अर बेटो थैलो घाल्योड़ो खाक में री जावे, मैं तो महादेव जी रे जाऊं। थारो महादेव तो उबड़ा भांगे, 3 दिन वेगा गुल बोतल चाढ़े कनी, बदाउण तोड़ दी, लातां पटक पटक। बाप ने होगरो ही नी जिमायो, यार महादेव जी रे जाऊं। क्यों रे? महादेव जलम दियो जका घर में बैठा। यदि ये महादेव राजी है तो वो शिव शंकर महादेव अपने आप महाकाल राजी होगा। यार माँ बाप ने ही पाणी नी पावे, जीवता ठोके डांगा, यार मरिया पछे देवे लांबी लांबी। नाडी री पाळ माथे बैठो बैठो माडाणी रोवे, डुसकियां खावे। बाजी धोखो देगा। क्यों, बाजी जैसे भी लेगा, बाजी केरो धोखो देगा? क्यों, बाजी म्यूटेशन कोनी भरायो। रोवे खुद रा लखणां ने। यदि आपने सेवा की होती तो फिर रोने की जरूरत ही नहीं पड़ती। महात्मा ने कहा, माता पिता री सेवा कर ले, तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलसी, लेणो हाथों। ए बातां कई कई लोगां ने खारी लागे, मने दिन रा किया करे, लोग फोन करे, जे राते माँ बाप रे बारे में घणो बोलगो। मैं क्यों, सेवा कर ले, मैं तो कदी बोला ही कोनी। घणा माँ बाप आवे, म्हाने केवे, भाई साहब, खाली गायों रो केवो, कणी बूढ़िया रे बारे में के बो करो। मैं क्यों, हाँ साहब, मैं उस पक्ष में हूँ। जो माँ बाप का नहीं है, वो दुनिया में किसी का नहीं है। यदि कोई आदमी आपरा माँ बाप हूँ नी बोले ना, हमेशा ध्यान रखणा, कोई लाइव देख रिया वेला, सुणता वेला, बाने भी कहूँ मैं, कोई आदमी अपणे माँ बाप हूँ नहीं बोले, बी आदमी रा कभी नंबर सेव मत करना मोबाइल में, क्योंकि जो माँ बाप को धोखा दे सकता है, वो कणी आपां ने धोखो दे सके। जो माँ बाप का नहीं, वो अपना कभी भी नहीं हो सकता। कभी जिंदगी में मोबाइल नंबर मत रखना उसका। इसलिए हमेशा ध्यान रखें, माँ बाप सबसे प्रथम धन है अपने लिए। मानुष तन दिखायो आपां ने, सबूं ज्यादा मैं म्हारा युवा साथियां ने कहूं, 5 रुपया कने एवड़ा है, आपां 5 रुपया रे कारणे माँ बाप रो सुख भूल गया। माँ बाप ने कनी 2 मिनट कने जार बैठो, बाई थारे कांई दुख है, थारे केड़ो दुख है? सजनो, भी म्हारे आंख्यां में पाणी आवे लागा। आज म्हारो बेटो सरवण बण म्हारे कने आर म्हारो दुख पूछ रियो। पिताजी ने पूछो, पिताजी थारे कांई चीज री तकलीफ है? पिताजी री आंख्यां में आंसू आवेला कि म्हारो बेटो आज राम बण लक्ष्मण बण म्हारे कने आर पूछ रियो, थारे तकलीफ कांई है? पण घणा एड़ा बैठा धरती माथे जका पूछे माँ बाप ने, के थाने ध्यान कोनी, थे कांई करियो? ओ देवाळो करियो जको हगळो थांको करियोड़ो है। अरे वा रे शेर, थाने जलम देर खोटी व्ही रे। एड़ी ठा वेती तो जलमता रो पालणो ले जार कठे खेड़ी बांट का टांगता, पण करे कांई, मिनक्यां रे अमोस करियोड़ी। थाने राती आंख्यां ले जावे कुण है? 35 रुपया री शीशी। माँ बाप रे हामो बोले, वा रे गंगानगर का पाणी, खोटवाळ व्योड़ी मशीन। कई ने खारी लागती वेला, भले लागो, मने सरपंच बणनो कोनी। कई मुड़ी जाए बैठो, आ बातां कीकर केवे, म्हारा आळी इने कीकर ठा पड़ गया, तो गांव गांव री बीमारी है साहब। जावां जठे खोटवाळ मशीन तो म्हाने 11 बजे ठा पड़ जाए, एक दो तहसीस ओंटी व्योड़ी। हाँ, सब टोटका है। खैनी में मुंडो देखणो, धणी री उम्र बधे। और त्यार आई थके कड़वा चौथ, कड़वा चौथ। भाई ने डागला छाड़े ने, ओ हो हो, भाई रे दो तानसेन घालेड़ी मुंडा में, कड़ो धंज वेड़ो भिंडी कने ऊभो। ले देख, आ बाई आटा आळी खेरणी ले परी ने ऊपरे चढ़ी है ना, चालणी में मुंडो दियो जोड़ो धके ने, फुटर में ऊभो बैठो, ईंट रो इको वेज्यो, RJ 21, 1035 मैसी फर्गूसन, 1035 टायर घाल्योड़ा, 40 पौंड हवा भर्योड़ी महीने में, ओ हो हो। खैनी में मुंडो देखे, मैं पूछ्यो, कांई बात है, खैनी में मुंडो देखणो कांई वे? बोले, थाने ध्यान कोनी, खैनी में मुंडो देखे ना, धणी की उम्र बधे। ओ हो हो हो। चालणी में मुंडो देखणो धणी री उम्र बधे। जणे मैं कियो, पींपा में पड़ी चालणी आटो तो कोनी बधे, आटो तो हल्ड हल्ड खाली वे, ज्यूं घिटे ज्यूं पींदो आवे, रोजीना पिसावती फिरे। तो साहब, यदि भगवान का भजन किया तो हमेशा उम्र बधे, दान दियो तो हमेशा उम्र बधे, गौ माता री, माता पिता री सेवा करी तो हमेशा उम्र बधे। बाकी धरती पे कहीं चले जाओ, ऐसा कोई दिक्कत नहीं। तो सती पेमल माता री एक छोटी सी अमर कहानी। अब बीच में बात आ गई, थाने कह दी हूं, और कहनी भी जरूरी है, क्योंकि किया बिना अकल नहीं आवे। खाली भजन गाना, तालियां बजानी मेरो काम नहीं है। दो चीज नहीं छोड़न जावां, और दो चीज में यदि दो आदमी सुन भी लेवे, ग्रहण कर लेवे, सुबह जार माँ बाप ने धोक भी दे दे कि भाई रात में जागरण में सुन आयो कि माँ बाप री सेवा करनी, थारे धोक देऊं, सब मेरा छपारा में आना सिद्ध हो गया। दो आदमी, इतना जणा बैठा, 500, 1000 जणा, दो जणा ही जार जे घरे जार माँ बाप ने धोक दे दियो ना, दो बायां भी जाई हासू हुरा ने धोक दे दियो कि रात में जागरण में हुण आई हासू हुरा की सेवा करनी, यूं मोटो तप धरती पर नहीं है। मैं तो बायां ने कहूं, संसार में तीन तीर्थ आपरा है, तीन तीर्थ ही म्हारा है। म्हाके तीन तीर्थ है, थाके तीन तीर्थ है। आपणे माता पिता और सतगुरु देव तीन तीर्थ, आपरे तीन तीर्थ है, सासू सुसरा और तीजोड़ा पूनम रा पापा। ये तीन ही तीर्थ थाके है। चौथो तीर्थ धरती माते ही कोनी है। बाकी तो ठीक है, तालियां बजानी, पताशा खाणा और खारका चढ़ानी, ये सब संसार का पड़पच बताया। तीन तीर्थ अपना, तीन तीर्थ ही आपका। बस अब देख लो, अपनो कौन तीर्थ करनो है। हर माँ चावे म्हारो बेटो सरवण बणे, लेकिन बाई कोनी चावे कि म्हारो घरोधणी सरवण बणे। यदि घरोधणी सरवण बण गो तो माँ बाप री अपने आप सेवा हो जावेला। यार सेवा नहीं हुई तो आने वाले 15 सालों के बाद में मैं धरती माते रेवां नहीं रेवां, कल सुबह भी कांई हो सके ठा कोनी। क्यों अपना कोई भरोसा नहीं, अपना मौत मुट्ठी में लेके घूमता है, पूरो घर गाड़ी री डिग्गी में राखां। एक पल का भी भरोसा नहीं है, कोई लिखा पढ़ी नहीं है कि जागरण में जावां गौशाला में, पाछा राजी खुशी घरे आवां के कांई ठा धके जावां, भाटा री ठोकर लागी पड़िया, हास निकल गो, कोई पूछणियो कोनी, भाईसा कीकर गया। एक पल का भी भरोसा नहीं है। महात्मा ने कहा, मनवा पंथड़ा दूर आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते परभात। एक पल का भी खबर नहीं है। अठूं म्हाने पाछो जोधपुर जाणो है, 200-250 किलोमीटर है। कांई ठा डेगाणा हूं धके जावां, उण मजरी आळो डंपर आयो, ठोक्यो बचीड़ पाछा छपारा। गाड़ी हमें थी भेळा करियोड़ा। थे खुद मन में होचो, रे, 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 ओम जी आया तो कार में ना, बड़गा अखबार में। इसलिए भरोसा नहीं है। मैं तो भरोसा नहीं करता। सुबह क्या होने वाला, सांस निकल गई तो। मैं तो घरकां ने स्पष्ट कहेड़ो है, 8 बजे तक घरे आऊं जणा समझ लेणो आईगो। 8 बजे तक घर पहुंचूं तो समझ लेणो आईगो, यार 9:30 बजे आऊं जणा समझ लेणो कठी काम आईगो। बस राशन कार्ड क्लोज। इसलिए मौत को हमेशा याद रखें। जो आदमी मौत को याद रखता है, उसके घर में धर्म जीवता रहता है, और जिसके घर में धर्म जीवता रहता है, बीरे घर में हमेशा लक्ष्मी। सूरवीर घर घर में पैदा नहीं हुवे, हजारां में, लाखां में, करोड़ां में एक घर में सूरो पैदा विया करे, धरती माथे कुळ ने पुजा देवे। नागौर जिलो घणो ही लंबो चौड़ो है, लेकिन सूरवीर बहुत कम विया। और विया जका रा नाम धरती माथे अमर है। और सबसे ज्यादा संत और सूरां की धरती केवां तो ये नागौर की धरती है। जितनी धरती ने प्रणाम करां नागौर की धरती ने, उतनी कम है। सबसे ज्यादा संत विया, सतियां वी, सूरा विया तो नागौर में विया, मेड़ता में मीराबाई। ये नागौर की महिमा है। मेरा जन्म पाली जिले में विया, लेकिन मैं हमेशा नागौर की महिमा गाता हूं कि नागौर में जितना संत सूरा विया, हिंदुस्तान में कहीं नहीं हुआ। जैसा मैंने गुरुदेव की कृपा हूं सीख्यो है। मेड़ता में मीराबाई, रेण में दरियाव जी, बूटाटी में चतुरदास जी, अकेली पो माथे गंगादास जी, सुखरामदास जी, पोखरदास जी, झुंझाड़ा में गोसाई जी, खरनाल में तेजा जी, मांझवास में फूलाबाई, अमरपुरा में लिखमाराम जी, टांकला में किशनदास जी, माडपुरा में स्वामी रामसुखदास जी, खेड़ापा में रामदास जी, मांझवास में फूलाबाई, हरनावा में राणाबाई, कालवा में कर्माबाई, मेड़ता में मीराबाई, रेण में दरियाव जी महाराज, भटगांव में देनदास जी महाराज, कलरू में परसाराम जी महाराज, टाललपुर में सुखशान जी महाराज, गोटण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, हरसोलाव में लूमाराम जी महाराज और नोखा में गुलाबदास जी महाराज। ये नागौर की पावन धरती है साहब, ये नागौर की धरती है। सबऊं ज्यादा संत नागौर की धरती पर हुआ। अब कई मन में होचेला कुण का नाम लिया, कई बैठा बैठा विचार करे कि हूं पहली बार हुणिया ना जका हूं, बाने थोड़ी अटपटाई आवे, मेरा बाबा रो नाम आयो ही कोनी, बाबो कर्म करिया कोनी भाई। हाँ, खाली गोफण हूं भाटा ही फेंकिया। कर्म करता तो बाबा रो नाम लिस्ट में जुड़ जातो। और कर्म करिया तेजाजी महाराज, 918 साल वेगा आज अखंड जोत, आज आरी चौराहे माथे मूर्ति लागे, आज आरा नाम का जय जयकार वे। कर्म करिया मीराबाई, दुनिया जाणे मेड़ता री मीरा, विष का प्याला पीगी। कर्म करिया कर्माबाई, आपरी नागौर की मकराणा री धरती, ये मकराणा है। इस मकराणा में गांव है कालवा, कालवा में जीवन जी डूडी के घर में जन्मी विक्रमी संवत 1615 में कर्माबाई जाटणी। 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने जिमा दियो। 40 दिनां में 12.25 मण, 40 दिनां में कोटो खाली कर दियो धान को, ठाकुर जी जीम लिया 6-6 महीना का टाबर बण बण। ए बायां ने 40 साल वेगा मिंदर में जाती ने, एक पतासो कोनी खायो हाल ठाकुर जी। जावे थाली लेर पाछी घरां आवे, ले बेटा मखाणा। ठाकुर जी खाया? बोले, हूं, मकोड़ा खाया। क्योंकि घट में आस्था नहीं है तो मंदिर जाओ चाहे कहीं जाओ। नौ नावे नोरता अर 10 नावे काती, अरे राम नाम की खबर जा रे फिरे बचीड़ा खाती, तू पीपलियां के डोरा बांधती फिरे, अरे भोळकी थारे घट में बैठो भगवान बारे कांई हंभाळती फिरे? भगवान बैठा घट में, भगवान अपने घर में, घट में, या डोरा बांधे पीपलियां के। एक बाई पीपली के डोरा बांधे, हूं पूछ्यो, बाई जी पीपल घणो बांधो, कांई बात है? बोले, थाने ध्यान कोनी पीपली बांधणो। कांई वे? बोले, पीपली बांधणो धणी माथूं भार उतरे। पीपली बांधणो धणी माथूं भार उतरे। मैं कियो, इयां करो, भैंस वाली हांकळ बांधो, देवळ उतर जाए, कमावणो ही कोनी जावे। आणो जाणो, लक्ष्मी उर घर में टिक्या करे जठे धर्मादो होवे। आ धर्मादो करियो, 5-5 लाख, 7-7 लाख, 8-8 लाख रो धर्मादो, 50-50 लाख रो धर्मादो करियो, जमीन दान में दीवी करोड़ां की। सजनो, बारे घर में हमेशा लक्ष्मी आया करे। आ लक्ष्मी ही सती पेमल माता, आ लक्ष्मी है। जणा आज माताजी री तस्वीर, माताजी री मूर्ति लागोड़ी तेजाजी महाराज रे जोड़े। घणी वीन लक्ष्मियां, घणा ही करवा चौथ रा व्रत करिया, कणी बाबा रे जोड़े बू री फोटो देखी भींत माथे। हैं, बू तो लड़ती घणी हो बाबा हूं, एक दिन दांता घिसाई करती, डोकरा ने बापड़ा राबड़ी कोनी पीवण दी। जरा फोटो नीचे उतार दी, बाबा एकलो ही लटके भींत माथे। हाँ, ये हकीकत है, ये घर घर की कहानी है, क्योंकि सास भी कभी बहू थी। हाँ, धन्यवाद। हैं? बोले, बाबो कीकर गियो? बाबो गियो कांई बापड़ा, बाबो, हाँ, बू राबड़ी नटगा, बाबा रे राबड़ी घाली कोनी, बाबा रे सदमो बैठो तो हार्ट अटैक आई गयो। होदल उठ गो, राबड़ी नटगी मने। तो सती पेमल माता, जिन समय भादवा री दसम रो दिन हो, 28 अगस्त सन 1103, अजमेर जिला सुरसुरो गांव, दोपहर री 3 बजे तेजाजी महाराज कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलायो। तेजाजी महाराज रो जन्म वियो खरनाल गांव, विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार गुरुवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, बोईतराव जी रा पिता उदयराज जी, उदयराज जी रा पिता पीपलराज जी, पीपलराज जी रा पिता सुंडलराज जी, सुंडलराज जी पिता हा कुंडलराज जी। सातवीं पीढ़ी में जन्मिया तेजाजी महाराज। तेजाजी रा भाई हा चार, गुणजी, नगजी, महेशजी, रूपजी। दो बेना ही बूंगरी और राजल। राजल पनोड़ी अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, जोगाजी हियाग रे घरां। तेजाजी महाराज रो ससुराल हो पनेर गांव, हुरा को नाम हो रायमल जी, झांझर जाति का जाट हा, जाने मूता किया करता। सासू को नाम हो बोदल दे, काला जाति री जाटणी ही। तेजाजी महाराज री पत्नी को नाम तो पेमल। दो बेना ही तेजाजी रे, बूंगरी और राजल। तेजाजी रे लारे चार जणा सती विया। एक तो वांरी पत्नी पेमल, एक वांरी बहन बूंगरी, एक वांरी घोड़ी लीलण, और बूंगरी के हाथे गायां चराती नायकां री बच्ची। बा भी आपरा प्राण छोड़ दिया। बोले, बूंगरी माता जमीन में बड़गी, मैं घरे जार कांई हमचार केऊंला, बा बच्ची भी जमीन में उतर गई। ये चार जणा हिंदुस्तान के इतिहास में नहीं, पूरे विश्व के इतिहास उठा के देख ले, एक जीव रे लारे चार जणा संसार छोड़ दियो, सिर्फ तेजाजी महाराज रे लारे। बाकी एक के लारे एक जणो जाया करे, माँ के लारे बेटो जावे, बेटा के लारे माँ जावे, पिता के लारे पुत्र जावे, पुत्र के लारे पिता जावे, धणी के लारे लुगाई जावे, लेकिन तेजाजी रे लारे चार जणा संसार छोड़ चल्या गया। ए सूरवीर तेजाजी महाराज, याने नाम रे आगे लागे सत्यवादी। सत्यवादी धरती पर दो ही हुआ, राजा हरिश्चंद्र सत्यवादी और वीर तेजाजी हुआ सत्यवादी। ये इतिहास है साहब। जेड़ो शरीर है, क्यों पीतळ भेळ करे? आप कोई री चुगली कर रिया हो, आप कोई री निंदा कर रिया हो, आप कोई रे बारे में गलत बोल रिया हो, तो समझ लो आपको विनाश। यदि आप कोई रे बारे में गलत भी बोल रिया हो, गलत लिख रिया हो, गलत आलोचना कर रिया हो, समझ लो आपका और आपके परिवार का विनाश निश्चित हो चुका, क्योंकि भगवान ने लाल घंटी दबा दी है। क्योंकि घर में एक खोड़ीलो जलमे जणे पूरा कुळ रो ऊत उठा दिया करे। एक नाजोगो जलमे ना पूरा परिवार को, क्योंकि रावण नाजोगो जलमियो जणे पहली तो हगळा राशन कार्ड ने निवेड़ियो और पछे खुद निवड़ियो। जीरे घर में गंगाजल करण वाळो नी लादो लारे, कुण ले जावे हरिद्वार बापड़ा ने? क्यों हगळा राशन कार्ड, आधार कार्ड, भामाशाह कार्ड, जॉब कार्ड ने तो निवेड़, अर पछे खुद निवड़ियो। एक नाजोगो जलम जे जणे समझ लेणो, ई परिवार को खात्मा निश्चित है। रातियां कह रहा जलमे जणे साहब कुळ ने उठा दिया करे, एक जोगो जलमगो वे तो कुळ ने पुजा दिया करे। आ तेजाजी महाराज एक जोगा है, जणा आपां छाती ठोक कर कह सकां कि खरनाल का तेजाजी 36 कौम का लोक देवता है। आपां ई चीज ने गर्व से छाती ठोक कर कह सकां, क्योंकि वे सूरा है। पाबूजी राठौड़ ऐसा सूरवीर है, जणा आपां छाती ठोक कह सकां, पाबूजी राठौड़ आपणा लोक देवता है। एक महाराणा प्रताप सूरवीर जलम्यो जण छाती ठोक कह सकां कि आपां गुलामी सहन कोनी करां। सूरा की हमेशा गिणती विया करे साहब, नाजोगा री गिणती कोनी वे, नाजोगा रो खात्मो विया करे। यार सांवरिया, तू जाणे, थारी माया जाणे रे भाया। हाँ। इसलिए थोड़ा ध्यान रखें, किसी की आलोचना के, कोई री आलोचना करो, कोई री निंदा करो, बीरूं पहली होचो कि मारे लारे किता जणा है। काका, बाबा, परिवार, कुल, कुटुंब, कबीलो, राशन कार्ड में 33 नाम है। एक मारे वजह, एक उदई रो डलो वे ना, पूरा रूंखड़ा ने खा जाया करे। ये जगह आलोचना करे, वे उदई, उदई, जकी पूरी कुल ने। जण महात्मा भजन में कह्यो रे भाया, सोनो कहीजे सोलवो, क्यों पीतळ भेळ करे, थने मान को मिलियो रे भला मिनख। अरे थारूं चोखो नी वे तो बुरो तो क्यों कर रियो है? साहब, मैं भी चाहूं तो 2 लाख, 2 लाख रुपया पर नाइट का लेर मारो घर भर सकूं, मैं भी चाहूं तो रईसी कर सकूं, मोटी मोटी फैक्ट्रियां लगा सकूं, फॉर्च्यूनर गाड़ी आगे लारे चार पांच ले सकूं, क्योंकि आज लोग माने नाव माथे पैसा। लेवो लावो मिनखपणो तने पाछो नहीं मिले। सब जगह भगवान टोल टैक्स लगाया, खाने में, पीने में, सोने में, बैठने में, सब जगह टोल टैक्स है। अरे टोल टैक्स की आ बिना नाम की पर्ची खाली गौदान हूं कट सके। आगे जावां जवाब पूछी, बोल तूने मानुष तन में गयो, कांई कर्यो? बोले, एक काम घणो ही कर्यो। बोले, कांई? थारी मारी रा तो लावा ले लिया। हाथाळियां तीन नी वी जठे हात लीवी तो ही मालड़ो ऊगो कोनी। बोले, यही काम कर्या? बोले, हाँ। आगे टोल टैक्स वास्ते तू कांई कर्यो? बोले, साहब, 5 रुपया कठी पुन में दियोड़ा, हजारों अपराध कर लिया, यदि 5 रुपया कठी पुन में दे दिया, गौ दान, कबूतर दान, ब्राह्मण दान, सज्जनों, पुन एड़ी चीज है कि हजारों अपराध करियोड़ा ने वो पुन धो दिया करे। इसलिए पुन पांगळो है। और महात्मा तो कहवे, धर्म री जड़ पाताल में और पाप री जड़ है सीधी महात्मा गांधी अस्पताल में। ओ पैसो तो कठी कठी लागणो है। 100-500 आपणो कोई घाटो नी आवेला, 100-500 कोई भिखारी खाली कोनी वेला। एक थोड़ी आदमी री भावना वे, कर्म नीति वे। भगवान कृष्ण गीता में लिखे, कर्म तेरे अच्छे हैं तो किस्मत तेरी दासी, और नीति थारी साफ है तो घर में मथुरा, घर में मथुरा काशी। नीति साफ होनी चाहिए आदमी की, बस देने वालो सांवरियो अपने आप दे। इस वास्ते आदमी ने थोड़ी मान के वहां पर थोड़ी लाज राखणी कि मने भगवान की वास्ते भेज्यो और मैं कांई कर रियो हूं। आंबा ने छोड़ नुगरो बंवलियो चढ़े। ए प्रभु, तू मने आंबा माथे चढ़ायो है, लेकिन अबे मैं आंबा तो उतर गयो और बंवलिया रा डाला पकड़ लिया। बंवलियो कांई? काम, क्रोध, मद, मोह, लोभ और अहंकार। चोरी, चारी, चुगली, ये जामनी जगह है, ये सब है बंवलिया। ए डूबण का काम करे, डुबावण का काम करे। आंबा ने छोड़ नुगरो बावळियो चढ़े, एरे झाड़ो नी जाणे बिच्छूड़ा रो, बो सांपां ऊं। झाड़ो तो बिच्छू रो नी जाणे। यार बोले, टेंशन मत ले, मैं थारे कालियो। हाँ, कई शर्म। भाई, जको करोड़ रुपया गौशाला में दे सके, वो लाख 2 लाख तो म्हाने भी दे सके रात का, कि भाई ओम जी री फीस 2 लाख है, ये दे सके। मैं भी चाहूँ तो मजा कर सकां, लेकिन मुझे पता है कि धर्म के पीछे यदि अपन चलेंगे तो धर्म अपनी रक्षा करेगा, और धर्म के खिलाफ चलेंगे तो धर्म अपना पक्का विनाश करेगा। ये उनका विनाश निश्चित हो चुका है, उनकी लाल घंटी दब चुकी है। अब मेरा सांवरिया जाणे वो जाणे। इसलिए आप लोगों को जो आशीर्वाद मने मिल रियो है, अजी भाई म्हारा लेवो लावो मिनखपणो, मिनखपणो। और पाछो नहीं मिलेलो, कोई लिखा पढ़ी नहीं है। आज चोखा कर्म कर्या जण चोखो कपड़ो पहरणे वाते मिल रियो है, चोखो भोजन आपां ने जिमावे। अरे मिनख तो वो ही है जको होशियारा रेलवे स्टेशन माथे हूतो हाथ में कटोरो लियोड़ो, बीने कोई दाल को हीरो जिमायो? कोई नहीं जिमायो। मिनख वो ही है, लेकिन बा क्या पता अगले जन्म में केड़ो कर्म करियो जण आज वो कटोरो लियोड़ो हूतो एक एक रुपयो मांगतो फिरे। डूंगरपुरी जी महाराज लिखे, आज भी म्हारा लेवो लावो मिनखपणो थने पाछो नहीं मिले जी। अरे लेवो लावो मिनखपणो, लेवो रे लावो मिनखपणो। ए जी पाछो ना मिले रे भाया, जोया से मिले जी। बोले टूलिया भोमिया जी महाराज की, बोले झुंजार जी महाराज की जय हो। ओ आंबा ने छोड़ नुगरो बवळियो चढ़े रे। ए जी आंबा ने छोड़ नुगरो बवळियो चढ़े रे। अरे झाड़ो नी जाणे बिच्छूड़ा रो, सांपां से लड़े रे। अरे झाड़ो नी जाणे बिच्छूड़ा रो, सांपां से लड़े रे। लेवो लावो, लेलो लावो मिनखपणो थने पाछो ना मिले रे। जय हे, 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 हा। क्या बात है। और अरे केसर ने किस्तूरी नुगरो तेल में तळे रे। अरे केसर ने किस्तूरी नुगरो तेल में तळे रे। अरे भजनां वाळी भेळ्यां नुगरो भूतां से लड़े रे। अरे भजनां वाळी, अरे हरि भजनां री टेम नुगरो भूतां से लड़े रे। अरे लेवो रे लावो मिनखपणो, हाँ। अरे लेवो रे लावो मोनको थने पाछो ना मिले जी, जी, ओ जी। और अरे सोनो कहीजे सोळवो, क्यों पीतळ भेळ करे रे। महात्मा केवे भाई, ओ सोना, अरे होनो कहीजे होळवो। बोलो झुंझार धणिया की, बोलो गाले रा भोमिया जी महाराज की, बिराजोड़ी सारी राम सभा की। ये जाती कोनी देखी, रात रा निकळ गया बस, कोई टीपणा देख्या अर कोई है ज्यूं निकळ गया। लाछा आडा थी गए, बोले थारी गायां हूं ल्याऊं। एक काण्या केड़ा रे कारणे पूरो झगड़ो लियो चांदमेर का मैणा सूं। और मंडावरिया की घाटी माथे पूरो शरीर लहूलुहान हो गयो। पाछा आर सुरसुरा की धरती माथे नाग ने वचन दियोड़ा, पाछो आऊंला थारा वचन पूरा करूंला। नाग बोले, तेजाजी, कंवारी जगह बिना डस नी लगा? बोले, हथाळी और जीभ। बोले, जीभ माथे पूगे कोनी। भालो गाड्यो जमी में, ऊपरे पधारिया नाग देवता। और नाग देवता तेजाजी महाराज डस लगायो। साहब, साचा मन ऊं जावे तो आज भी तेजाजी हाजरा हजूर है। मैं भी गयो सुरसुरा, जार खड़ा हो गया, 2 बजे रो टाइम और सुरसुरा के मंदिर में पट खुलियोड़ा। मैं बोले, तेजाजी महाराज का दर्शन करना। बोले, तेजाजी महाराज का दर्शन, हाथ जोड़ लियो और निकलो। मैं बोले, नहीं, मने कालिया नाग रा दर्शन करना। बोले, भाई साहब, कालियो नाग ई टाइम का कोनी आवे, ई टाइम का नी आवे तो ओम डिगरना घरे भी कोनी जावे। ये वचन दे दिया। वां खड़ा भाई साहब मुकेश जी आता, हैदराबाद आया, मैं कियो पहली सुरसुरा चालां, यदि तेजाजी महाराज नी आवे तो आपां घरे भी नी जावां। साहब हटकर बैठ गया, तेजाजी महाराज देख लियो, टाबर ने घरे भेजणो है तो दर्शन दियो। 20 मिनट के बाद में तेजाजी महाराज हाजिर वेर बोल रहे, बेटा दर्शन कर ले। साहब, सच्चाई और भक्ति होनी चाहिए, घट में आस्था होनी चाहिए। जाति धर्म संप्रदाय नी देख्या करे देवता, देवता देखे भावना, आदमी री भावना कितनी पवित्र है। आप बैठा तो भावना हूं बैठा हो 2:30 बजे, अरे जिरी भावना नी ही निकळ गया, दे दी ना ओळी, हालो। बे भी गया मिनख है, आपां बैठा जका ई मिनख हां। एक प्रधानमंत्री की कुर्सी माथे बैठा बे ई मिनख है, एक मकराणा स्टेशन माथे कटोरो लियोड़ो हिरा ते हुतो दिन उगता ही रेल आता ही दे दे, दे दे, वो ही मिनख है। तो मिनख मिनख में फेर है, रामा सामा रो फेर है। रामा सामा दो तरह का वे, एक तो राम राम सा, ओ वे रामा सामा लुळता ही को, एक वे 1 मिनट में 33 बार बोले राम राम सा, राम राम सा, राम राम सा, समझ लेणो कणी टोपी पहरा सके। इतना रामा सामा करे बैठो, मोटो गोलीबाज है, ओ कणी 35,000 रुपया। या दिया पछे बेटा री सिम एड़ी लॉक वे, पूछे भाई साहब फोन नी लग रहा? नहीं साहब टावर ही नी था। ओ हो, इतना दिन की करो, अब कांई टावर माथे कोई ढोलकी बळगी? पण हम जब 35,000 दियोड़ा। ऐसा काम करे धरती पर, दुनिया अपने को याद करे। रूपाराम जी किया करे, सांवरा देवे तो ऐसी दीजिए मौत, जीवता तो सेवा करे, मरिया पछे करे अखंड जोत। एड़ी मौत वे आदमी री, दुनिया याद करती रहे। सती पेमल माता पनेर में बैठी, तेजाजी महाराज कालिया नाग ने आपरा वचन दिया और माता रो स्यापो तेजाजी महाराज आसू जी देवासी ने दियो और देवासी जी महाराज स्यापो ले परा गांव पनेर गया। पनेर जाय परा पेमल माता ने मोल दियो। पेमल माता बोले, मोलियो, मोलिया रा धणी कठे? बोले, धणी गौ रक्षा करता हुआ आपरा वचन माथे प्राण दे दिया कालिया नाग ने। वो माता रो स्यापो, पेमल माता गांव सुरसुरा आवे और तेजाजी महाराज ने आपरी गोदी में लेवे। उन समय की वार्ता है। सती पेमल माता तेजाजी महाराज सूं केवणे लागी। बोलो श्री तेजाजी महाराज की। हाँ। जय हो। माता बहनों गाइएगा हाथ उठा के। ओ ए जी पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। पति हमारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। ए जी पीबजी मारा चल बस्या जी, ज्याने डस गयो कालो नाग। लगाओ हाजरी एक बार। बोलो सूरवीर तेजाजी महाराज की जय हो, जय हो। जय हो। ओ आसू जी आया दौड़ता जी, ज्यारे हाथ में धर दी पागे। ए आसूजी आया दौड़ता जी, जारे हाथ में धरती पाग। ओ देवासी आया, आसूजी आया दौड़ता जी, जारे हाथ में धरती पाग। ए आसूजी आया दौड़ता जी, जारे हाथ में धरती पाग। ए जी पीवजी मारा चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। ए पीवजी मारा चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। सरपंच साहब, एक हाजिरी, एक हाजिरी, छोटी सी, भाई के लिए, भाई के लिए, खड़े हो जाओ सिर्फ। जय हो, सरपंच साहब की जय हो। एक हाजिरी तेजाजी महाराज के लिए। बोलो तेजाजी महाराज की, महाराज की। माता बहनों, हाजिरी लगाओ एक बार तेजाजी के लिए। अरे खड़े होके लगा सकते हो, सबने नाचणो आवे, सबने आवे। लाज शर्म मत करो। अरे भाई छपारा, अरे भाई छपारा। ओ होती रे कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वाको पाप। होती कंवारी पीपल पूजती जी। हाँ, कुर्सियां पर। लाग्यो हथले वारो पाप। अरे होती रे कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वाको पाप। अरे होती कंवारी पीपल पूजती जी, लाग्यो हथले वारो पाप। अरे पति हमारा वीर तेजाजी, चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। अरे पति हमारा चल गया वो, जाने डस गयो कालो नाग। बोलो तेजाजी महाराज की, बोलो सती जती सूरवीर की, बोलो प्रेमल मात की। जय हो, जय हो भाई साहब महाराज की। जियो भाई, जियो ला, अरे छपारा, अरे छपारा। आर्मी क्लब मांगलवा। ओ पिया चुर चुर बाटा जोवती जी, तेजल काला उड़ाती काग। ए जी चुर चुर बाटा जोवती जी, तेजल काला उड़ाती काग। पिया चुर चुर बाटा जोवती जी, ये तो काला उड़ाती काग। अरे चुर चुर बाटा जोवती जी, तेजल काला उड़ाती काग। ए जी पीवजी मारा चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। ए जी पीवजी मारा चल बस्या जी महाराज की। ए जाने डस गयो कालो नाग। ए जी वीर तेजाजी चल बस्या जी, जाने डस गयो कालो नाग। अरे पीवजी मारा चल गया वो। बोलो तेजाजी महाराज की। नाग।